मेरे वालिद साहब रहमतुल्लाह अलैह के पास एक शख्स आता था और शायद उसकी उम्र उस वक़्त 70 से ऊपर थी। सुर्ख़ गुलाब चेहरा उसका और बिल्कुल मज़बूत और ताकतवर। मुझे याद है उसके अल्फ़ाज़ आज भी। वो कहता था कि मैं सब्ज़ी मंडी में काम करता हूँ, फलों की बोरियाँ 100 किलो वाली, कंधे पे रख के एक इधर और ट्रक पे लोड करता हूँ 2-2। इसी तरह 2 उतारता हूँ। फिर कहने लगा हमारे एक बहुत बड़े ताजिर हैं, उनका तीसरी मंजिल पे गोदाम है और तीसरी मंजिल पे गोदाम पे सीढ़ियाँ भी बलदार सीढ़ी हैं। तो कहने लगा बलदार सीढ़ियाँ, मैं एक बोरी इधर 200 किलो उठा के चला जाता। और उसने जो अपनी ज़िंदगी, ताकत, जवानी, सेहतमंद ज़िंदगी का और चमकती जल्द और चमकती आँखें, उसका जो राज़ बताया, वो कहने लगा वो प्याज़ है। प्याज़ कौन-सा? ये प्याज़ है, जो मैं इस वक़्त आपके सामने पेश कर रहा हूँ। देसी प्याज़ है और देसी प्याज़ को अगर छाँटी करेंगे, उसमें से छानेंगे, तो उस बोरी में से चंद आपको प्याज़ सफ़ेद मिलेंगे। बैरून मुल्क में इसकी बाकायदा फ़ार्मिंग हो रही है, लेकिन मैं देसी प्याज़ की बात कर रहा हूँ कि देसी प्याज़ आपको चुनने में मिल जाते हैं। हर प्याज़ वाली दुकान से कहें कि हमें सफ़ेद प्याज़ चाहिए, सफ़ेद प्याज़ मिल जाएँगे। वो सफ़ेद प्याज़ को खाने के साथ ऐसे खाता था, जैसे आजकल हमारे यहाँ कोई मरहूफ़ ग़िज़ाएँ खाची जाती हैं। बहुत ज़्यादा खाता था। वो कहने लगे मैंने तय किया है कि मैंने सफ़ेद प्याज़ की एक बोरी खानी है और मैं खा गया हूँ। हर दफ़ा कहने लगे मैंने एक-एक से शुरू किया, आधे से शुरू किया, 2 की तरफ, फिर 3, फिर 4 और फिर 10-10, 12-12 प्याज़ मैं खा जाता था। प्याज़ ज़िंदगी में 4 चीज़ों के फ़ायदे के लिए आखिरी चीज़ है। ये तह दर तह एक सब्ज़ी, प्रोस्टेट के लिए, जिनके पेशाब के हदूद बढ़े हुए हों, उसके लिए और 100 साला उम्र, जवानी और ज़िंदगी के लिए और ख़ास ताकत के लिए बहुत ज़बरदस्त चीज़ है। ऐसी ऐसा जिस्म जो बिल्कुल वक़्त से पहले बूढ़ा हो गया हो, वक़्त से पहले कमज़ोर हो गया हो और वक़्त से पहले अपनी ताकतों को खो चुका हो, उसके लिए। और दूसरा वो लोग जो प्रोस्टेट और पेशाब के गदूद की शिकायत करते हैं और उसके फिर उसके बढ़ने की वजह से उसकी तकलीफ़, उसके मसाइल में बहुत ज़्यादा परेशान रहते हैं, उसके लिए। और अगली चीज़ ये है कि ये दिमाग को तरोताज़ा रखने के लिए, याददाश्त को मज़बूत रखने के लिए और जिस्म को फ़ौलाद बनाने के लिए। फ़ौलाद बनाने में एक बात याद आई। मेरे पास एक मुलाकात के लिए एक बाबा जी आए, तो कहने लगे मैं रेलवे लाइन में काम करता था और वहाँ पत्थर डालते हैं, लाइन के इधर भी पत्थर डालते हैं। तो टोकरी में पत्थर उठा के कहने लगे मैं डालता हूँ। 60 साल के बाद रिटायर हो गया, उसके बाद मेरा कोई रोज़गार नहीं था। तो कहने लगे कि मैंने अपने रोज़गार के लिए फिर वहाँ मज़दूरी की और मैं सबसे बड़ी टोकरी उठाता हूँ, अब भी सबसे बड़ी और पत्थरों की टोकरी उठाता हूँ और उठा के ऐसे डालता हूँ, पत्थर भरे हुए, कितना वज़न होगा। तो मैंने उनसे पूछा कि आपकी ताकत और फ़िटनेस का राज़ क्या है? कहने लगे प्याज़ है और अगर प्याज़ सफ़ेद मिल जाए, तो कहा कि फिर सफ़ेद प्याज़ ऐसे हैं, जैसे लोहे के टुकड़ों में सोने के टुकड़े, उसके अल्फ़ाज़ हैं बाबा जी के। और उस वक़्त भी वो 67 यानी रिटायर करने लगे, 7-8 साल उन्होंने मुझे लफ्ज़ कहा था, तो 70 के करीब उनकी उम्र थी। लफ्ज़ सुने फिर, कहा कि प्याज़ अगर सफ़ेद हो, तो ऐसे हैं जैसे सोने के लोहे के टुकड़ों में सोना तलाश की। बहुत कमाल चीज़ है और एक अहम फ़ायदा जो मैंने बहुत देखा, वो बेऔलादी के लिए। जिन मर्दों के औलाद के निज़ाम में खलल है, बस इतना लफ्ज़ कहूँगा और हमारे टेस्ट बताते हैं कि ये औलाद के काबिल नहीं है, उसने मैंने बहुत आज़माया है। इसके बड़े तजर्बात किए हैं। सफ़ेद प्याज़, देसी प्याज़, सफ़ेद प्याज़ चुनने में, छाँटने में मिल जाता है। बेऔलादी में तो इतने लोगों को तजर्बाती तौर पे आज़माइश दी है, तजर्बे दिए हैं, फ़ायदे दिए हैं, उनके नताइज मिले हैं, उनके उनके रिज़ल्ट मिले हैं, बहुत ज़बरदस्त मिले हैं। बेऔलाद के लिए, प्रोस्टेट के लिए, पत्थर उठाने वाले बाबे और जो एक बोरी जिसने खाई थी, मैं कहता हूँ आप एक बोरी ना खाएँ, थोड़ा-थोड़ा खाना शुरू कर दें।
جسم کو فولاد بنانے اور طاقتور بنانے کے لیے، دماغ کو مضبوط کرنے کے لیے، یادداشت کو صحت اور تندرستی دینے کے لیے، اور طبیعت ایسی ہو جائے کہ جسم صحت مند اور طاقتور ہو جائے، اس کے لیے کیوں نہیں چاہتے؟ پہلے یہ ہوتا تھا کہ پیاس سے ہی روٹی کھا لی جاتی تھی، اور وہ جو پیاس سے روٹی کھاتے تھے وہ دنیا کے سب سے بڑے صحت مند لوگ ہوتے تھے۔ میں نے ایک شخص کو دیکھا، ایک بابا جی لاٹھی سے چلتے تھے اور ان کے ساتھ روٹی بندھی ہوتی، ساتھ پیاز بندھا ہوا ہوتا تھا، اور پیاز سے روٹی کھا لیتے تھے اور اس کے بعد تھوڑا سا گڑ کھا لیتے تھے، اور وہ زندگی میں بہترین صحت مند۔ میرے خیال میں اسرائیل جو ہیں وہ بھی خوش ہوتا ہوگا، ایسا صحت مند آدمی، ایسا صحت مند بابا ملا۔ موت تو حقیقت ہے، لیکن وہ زندگی جس میں صحت مند زندگی ہو، تندرست زندگی ہو اور لاجواب زندگی ہو، ایسی زندگی کے لیے یہ چیزیں کتنی بڑی نعمت ہیں، ایسی زندگی کے لیے یہ چیزیں کتنی بڑی سعادت ہیں، اور ایسی زندگی کے لیے ایک بہت بڑا نعمت عظمیٰ سے کم نہیں ہے۔ آئے میں آج کی ایک ترکیب بتاتا ہوں۔ یہ میرے پاس پیاز کا پانی میں نے نکال کے رکھا ہے، یہ پیاز کا پانی ہے، یہ نکال کے رکھا ہے، یہ دیکھیے۔ اس میں شہد ملاؤں گا، یہ شہد ہے میرے پاس، میں اس میں شہد ملاؤں گا۔ اچھا طریقہ میں یہ بتاؤں گا، آپ درمیانی سائز کا ایک پیاز لے لیں، یہ میں نے درمیانی سائز کا ایک پیاز لیا، اس کو کوٹ کے کچل کے اس کا پانی نکال لیں، کوٹ کے کچل کے تازہ سب کپڑے میں پانی نکال لیں، جتنا پانی ہو اتنا شہد ملا لیں اس میں۔ اب دیکھیں یہ شہد ہے، اتنا اس میں شہد ملا لیں۔ مثلا میرے پاس پانی 1 چمچ ہے پیاز کا، یا 2 چمچ ہے، یہ 1 چمچ، یہ 2 چمچ، تو میں اس میں شہد بھی اتنا ہی ملاؤں گا۔ یہ دیکھیں اس میں پانی میں یعنی پیاز کا جو ارک نکالا، ٹھیک ہے، اس میں ملاؤں گا، اس میں مکس کروں گا۔ پھر اس پانی کو کھانے سے 1 گھنٹہ پہلے استعمال کر لیں، پی لیں، چوس لیں، اور صبح شام لے لیں۔ شام دن ڈوبنے سے 1.5 گھنٹہ پہلے، 2 گھنٹے پہلے، اور صبح جو ہے وہ آپ نہار اس کو لے رہے، اس کے 1.5 گھنٹے 2 گھنٹے کے بعد آپ کھانا کھائیں۔ میں نے ابھی فی الحال اس پانی میں، جو پیاز کا پانی میں نے نکالا، اس میں صرف 1 چمچ ڈالا ہے، حالانکہ پانی زیادہ ہے، جتنا پانی ہو اتنا آپ اس میں شہد ڈالیے اور اس کو پی لیں۔ بس دوا تیار ہے، نسخہ تیار ہے، اور اس کا تریاق آپ کے سامنے موجود ہے۔ جب آپ یہ پی لیں گے اور جب یہ آپ توجہ سے استعمال کر لیں گے، چند دن، چند ہفتے، مجبوراً چند مہینے، آپ اس کے نتائج، اس کے ریزلٹ پہ حیرت انگیز طور پہ حیران ہوں گے۔ آپ کی عقل دنگ رہ جائے گی کہ یہ ہے کیا؟ وہ لوگ کہاں گئے جو پیاز سے دوستی کرتے تھے، جو ہر کھانے میں پیاز استعمال کرتے تھے، کچا پیاز کھاتے تھے؟ وہ لوگ کہاں گئے جو پیاز کو اپنی آنکھوں سے ملتے تھے، ان کی آنکھوں کا نور کبھی نہیں جاتا تھا؟ وہ لوگ کہاں گئے جو پیاز کو اپنی ہر گٹھڑی میں باندھ کے رکھتے تھے؟ وہ لوگ کہاں گئے جو پیاز کو گلے میں ڈلواتے تھے؟ ہاں ہاں، اور جس شہر میں جاتے تھے اگر وہاں وبائی موسم یعنی ایسی وبائیں پھیلی ہوئی ہیں تو ان کو وبائیں نہیں لگتی تھیں۔ اور وہ لوگ کہاں گئے جو پیاز کا رس، پیاز کا استعمال، کچا پیاز استعمال کرتے تھے، یا اس کا رس یعنی اس کا پانی نکال کے شہد میں ڈال کے، اور ان کو کبھی لو نہیں لگتی تھی، کبھی گرمی نہیں لگتی تھی۔ سخت ترین گرمی، کہاں تھے اے سی، کہاں زیادہ سائے تھے، محنت ہی محنت تھی۔ پیاز گرمیوں کا ساتھی ہے، پیاز بے اولادوں کا ساتھی ہے، بے اولادوں کا ساتھی ہے۔ یہ دیکھیں یہ پیاز، یہ دیکھیے۔ ہمارے ہاں ایک صاحب آتے تھے، مجھ سے کہنے لگے کہ میرے اتنے بچے ہیں، اور میرے بھائی کے اتنے بچے ہیں، اور میرے ابے کے اتنے بچے، یعنی ہم اتنے بہن بھائی ہیں، تو کہا ہمارے گھر میں پیاز بہت استعمال ہوتا ہے، اور بہت استعمال ہوتا ہے۔ کہاں ہے؟ پروسٹیٹ کے لیے پیاز ہے، جسم کے لیے پیاز ہے، جوانی طاقت کے لیے پیاز ہے، فٹنس کے لیے پیاز ہے، سدا بہار زندگی کے اور سرخ سفید چہرے کے لیے پیاز ہے۔ پیاز کے استعمال کرنے والے کہاں گئے؟ اور اگر آپ کو سفید پیاز مل جائے
चुन के मिल जाता है, तलाश करने में मिल जाता है, देसी प्याज है, तो फिर इसके कमाल ही क्या है। फिर तो ये लोहे के टुकड़ों में सोने के टुकड़े मैंने आपके सामने रखे हैं, सोने के टुकड़े हैं। यकीन जानिए, जो बंदा सिर्फ प्याज को हाथ में दबा लेगा, हमारी तिब की साइंस में तो इसके भी बड़े कमालात हैं कि मैंने इसको दबाया हुआ है, बस इसको दबाया हुआ है, और जिनमें चंद बार इसको दबा के बैठेगा, उसका जिस्म में कभी फालिज, पैरालाइज, कभी झटके, कभी दिल के अमराज, और कभी आसाब कमजोर, और भी कभी राशा नहीं होगा। सिर्फ प्याज को दबाने से, प्याज को सूंघने से, प्याज को चबाने से, प्याज को खाने से, और प्याज का रस और शहद इस्तेमाल करें, आपकी जिंदगी में बे औलाद हो या जिस किस्म की बीमारी हो, जो मैंने चंद बीमारियां बयान की हैं, बहुत फायदेमंद है। इसको वापस अपनी जिंदगी पे लाएं, फितरत की तरफ लौट के आए। फितरत हमारी जिंदगी है, प्याज भी फितरत है, शहद भी फितरत है। कुदरत का निज़ाम देखें, दोनों का कुरान में तस्करा है। ये तिब्ब नबवी और जदीद साइंस से ये नबवी इलाज है। प्याज का भी कुरान में तस्करा और शहद का भी कुरान पाक में तस्करा है। अपनी नस्लों को इसका तारुफ करवाएं, अपनी नस्लों को फितरत की तरफ वापस लाएं। पूरी दुनिया की साइंस फितरत की तरफ लौट लौट के आ रही है, तो हम भी लौट के आ जाए। थक हार के ना आए, थकने से पहले आ जाए। आएंगे इंशाअल्लाह, आएंगे। शुक्रिया। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।